नवग्रह नमस्कार स्तोत्रम ज्योतिर्मण्डलमध्यगं गदहरं लोकैकभास्वन्मणिं मेषोच्चं प्रणतिप्रियं द्विजनुतं छायापतिं वृष्टिदं कर्मप्रेरकमभग्रं शनिरिपुं प्रत्यक्षदेवं रवि ब्रह्मेशानहरिस्वरूपमनदं सिंहेश सूर्यं भजे चन्द्रं शङ्करभूषणं मृगधरं जैवातृकं रञ्जकं पद्मासोदरमोषधी शममृतं श्रीरोहिणीनायकं शुभ्राश्वं क्षयवृद्धिशीलमुडुपं शुद्धद्विचित्तप्रदं शर्वाणि प्रियमन्दिरं बुधनुतं तं कर्कटेशं भजे भौमं शक्तिधरं त्रिकोणनिलयं रक्ताङ्गमङ्गारकं भूतं मङ्गलवासरं ग्रहवरं श्रीवैद्यनाथार्चकं क्रूरं षण्मुखदैवतं मृगगृहोच्चरक्तदात्वीश्वरं नित्यं वृश्चिकमेषराशिपतिर्मकेन्दुप्रियं भावये सौम्यं सिंहरतं बुधं कुजरिपुं श्रीचन्द्रतारासुतं कन्योच्चं मगधोद्भवं सुरनुतं पीताम्बरं राज्यदं कन्यायुग्मपतिं कवित्वफलदं मुद्रप्रियं बुद्धिदं वन्दे तं गदिनं च पुस्तककरं विद्याप्रदं सर्वदा देवेन्द्रप्रमुखाचार्यमानचरणं पद्मासने संस्थितं सूर्यारिं गजवाहनं सुरगुरुं वाचस्पतिं वज्रिणं स्वर्वाङ्गं धनुमीनपं कटकगेहोच्चतनूजप्रदं वन्दे दैत्यरिपुं च भौमसुहृदं ज्ञानस्वरूपं गुरुं शुभाङ्गं नयशास्त्रकर्तुजैनं सम्पत्प्रदं भोगदं मीनोच्चं गरुडस्थितिं वृषतुलानाथं कलत्रपदं केन्द्रे मङ्गलकारिणं शुभगुणं लक्ष्मी सपर्याप्रियं दैत्यार्च्यं भृगुनन्दनं कविवरं शुक्रं भजेऽहं सदा आयुर्दायाकमाजिनैषधनुतं भीमं तुलोच्चं शनिं छायासूर्यसुतं शरासनकरं दीपप्रियं काश्यपं मन्दं माशतिल्लान भोजनरुचिं नीलां शुकं वामनं शैवप्रीतिशनैश्चरं शुभकरं गुरुदादिरूढं भजे वन्दे रोगहरं करालवदनं शूर्पासने भासुरं स्वर्भानुं विषसर्पभीतिशमनं शूलायुधं भीषणं सूर्येन्दुग्रहणोन्मुखबलमदं दत्यादिराजं तमं राहुं तं भृगुपुत्रशत्रुमनिशं छायाग्रहं भावये गौरीशप्रियमच्चकाव्यरसिकं धूम्रध्वजं मोक्षदं केन्द्रे मङ्गलदं कपोत्तरनितं दारिद्र्यविध्वंसकं चित्राङ्गं नरपीठगं गदहरं दान्तं कुलुत्थं प्रियं केतुं ज्ञानकरं कुलोन्नतिकरं छायाग्रहं भावये सर्वोपास्य नवग्रहाः जडजनो जानेन युष्मद्गुणान् शक्तिं वा महिमानमप्यभिमतां पूजां च दिष्टं मम पार्थ्य किन्नु कियद्गता बत कथं कि साधु वा साधु किं जानेनैव यथोचितं दिशत मे सौख्यं यथेष्टं सदा नित्यं नवग्रहस्तुतिमिमां देवालये वा गृहे श्रद्धाभक्तिसमन्वितः पठति चेत् प्राप्नोति नूनं जनः दीर्घं चायुरारोगतां शुभमतिं कीर्तिं च सम्पच्चयं सत्सन्तानम् अभीष्टसौख्यनिवहं सर्वग्रहानुग्रहात्।